खुदावंद आपके हाँ साथ जी। हो। और बस मैं बड़ा शुक्र करता हूँ खुदावंद का कि ये एक तरीकाकार उसने दे रखा है, जोड़ रखा है हमें आपस में एक-दूसरे के साथ। हम कहीं से भी हैं, दूर से हैं, नज़दीक से हैं, लेकिन उसका रूह, उसकी जो कलाम है, उसकी मिठास जो है वो हमें जोड़े रखती है। तो उसके लिए मैं आपका खुदा का और आप सबका भी बहुत ही शुक्रगुज़ार हूँ कि खुदावंद आप सबको बड़ी बरकत दे, अपने जलाल के लिए इस्तेमाल करता रहे। आज मैं मेरे पास जो टॉपिक पिछले कुछ दिनों से चल रहा था, वो बड़ा यूनिक सा था, मेरे लिए बहुत यूनिक था कि मैंने कभी इस पर कभी गौर नहीं किया, लेकिन आज आइए इस पर आप गौर करेंगे। तो खुदावंद के ज़िंदगी बख्श कलाम में से देखेंगे, पैदाइश 33 बाब और उसकी 26 और 27 आयत। Genesis chapter 37, verse 26 and 27. हाँ जी, Genesis chapter 37, verse 26 and 27. और अगर कोई पढ़ सकता तो मुझे बड़ी खुशी होगी अगर आप में से कोई भी। जी, कोई पढ़ेगा इसको? 2 आयतें हैं, 26 और 27। जी, मैं ही पढ़ देती हूँ। जी, प्लीज़ जी, सिस्टर जी। जी। पाक कलाम में कुछ यूँ मरकूम है, और लिया की लौंडी जुल्फा के बेटे जद और आशर थे, और ये सब याकूब के बेटे हैं जो फदान अराम में पैदा हुए। ये छब सॉरी, एक मिनट मैं इधर चेक कर लूँ। 35 पैदाइश 35 और उसकी 26 शायद तो यही है। और याकूब मिम्रे में जो करीत अरबा यानी हबरून है, जहाँ अब्राहम और इसहाक ने डेरा किया था, अपने बाप इसहाक के पास भाई साहब आया। आपका माइक बंद है, इसलिए नहीं वो यास्मीन सुन पा रही। ओके। बहना, ये था बाब 37, 35 नहीं है, ओके 37, 37। ओके, सॉरी हाँ जी, सॉरी कोई बात नहीं, सॉरी कोई बात नहीं। ओके जी। जी ओके जी, इसमें कुछ यूं है। तब यहूदा ने अपने भाइयों से कहा कि अगर हम अपने भाई को मार डालें और उसका खून छुपाएं तो क्या नफा होगा। आओ उसे इस्माइलियों के हाथ बेच डालें कि हमारा हाथ उस पर ना उठे, क्योंकि वो हमारा भाई और हमारा खून है। उसी के भाइयों ने उसकी बात मान ली। उसके भाइयों ने उसकी बात मान ली। मान ली। आमीन। आमीन, आमीन। खुदावंद के ज़िंदगी बख्श कलाम के पढ़े और सुने जाने पर उसकी ख़ास बरकत हो। और ये पाक कलाम ये मेरे और आपकी ज़िंदगी को सुधारता है, और ये पाक है, ये मुक़द्दस है। और ये 2 आयात जो हैं इसकी मैं थोड़ी-सी बैकग्राउंड में जाऊँगा, ज़्यादा देर तक नहीं, ज़्यादा भाग-दौड़ नहीं हम करेंगे और इन 2 आयतों पर ही बात करेंगे कि यहूदा ने अपने भाइयों से कहा, और ये बात हो रही है यूसुफ की, कि यूसुफ को उसके बाप ने भेजा कि जा अपने भाइयों के लिए खाना-पीना ले जा, क्योंकि वो भेड़-बकरियों के साथ जंगल में है। जब वो जंगल में ढूँढ रहा था तो कोई शख्स मिला उसको, और उसने कहा तेरे भाई तो इधर से चले गए हैं, क्योंकि घर से जो रास्ता बताया गया, जो जगह बताई गई, भाई वहाँ पर नहीं थे। तो भाई मूव हो गए उस शख्स के कहने पर, वो शख्स यूसुफ भी उस जगह पर चला गया। और जब उस जगह पर पहुंचा जहाँ उसके भाई हैं, तो पहला इरादा उन्होंने क्या बताया कि वो आ रहा है ख्वाब देखने वाला, वो आ रहा है बाप का लाडला, वो आ रहा है वो लिबास पहने हुए जिससे उनको एक डर और खौफ था, क्योंकि वो लिबास ये जाहिर करता था कि ये बाप का लाडला है, क्योंकि डिफरेंट कलर थे उसके अंदर, उसको बड़ा उस ड्रेस को बड़ा खूबसूरत बनाया गया था। अब उनमें से एक कहता है कि ऐसा करें कि इसको मार देते हैं, और वहां पर रूबन है, वो एक अच्छी एडवाइस देता है, वो कहता है जी मारो ना, इसको कुएं में फेंक दो। उन्होंने कुएं में फेंक दिया। उसके बाद उन्होंने ना खाना खाने बैठ गए। अब खाना पता कौन सा था? जो वो लेकर आया था, जो यूसुफ खाना लेकर आया था उसको बैठकर खा रहे हैं। तो वहां पर ये 2 आयात जो है ना, ये बात वहां की है। तब यहूदा ने अपने भाइयों से कहा कि हम इसको मारते नहीं है, अगर हम इसको मारेंगे ना तो इसका खून छुपाना पड़ेगा, हम इसको मारते नहीं।
تو بھائیوں نے نا ایگری کر لیا، پھر مارنا نہیں ہے تو کرنا کیا ہے؟ انہوں نے کہا جی کنویں میں سے نکالو اور اس کو بیچ دیتے ہیں۔ بیچنا کہاں پر ہے؟ اسماعیلیوں کے ہاتھوں میں۔ اب اس کو بیچنے کی تیاری چل رہی ہے۔ میں ایمان رکھتا ہوں کہ آپ جتنے بھی ہیں نا، آپ نے زندگی میں کچھ نہ کچھ ضرور خریدا ہوگا اپنی زندگی میں، شاید آپ نے کچھ بیچا نہ ہو۔ خریدنا اور بیچنا، ٹریڈ کرنا، یہ اس دنیا کا نظام بن چکا ہے، جو کہ خدا نے ایسا بنایا نہیں تھا۔ یہ ہم اس سسٹم میں ہیں جو خدا کا بنایا ہوا سسٹم نہیں تھا، کہ کسی چیز کو جو اگتی ہے اس کو ہم بیچیں گے یا ہم کسی سے خریدیں گے۔ خدا نے کہا تھا یہ برکت ہے، اس کو لو، اس کو یہ ملٹیپلائی ہوتی چلی جائیں گی، اور ہماری زندگی کے اندر کچھ بھی، مجھے لگتا ہے کہ اس دور میں درخت کسی نے لگایا ہوگا، پانی کوئی دیتا ہوگا، کوئی اس کا پھل کھا جاتا ہوگا۔ اور ایسا نہیں ہے کہ اس دور میں یہ بیچنے والا چکر تھا، لیکن آج اگر آپ سے پوچھا جائے کہ سب سے زیادہ مزہ خریداری کا کب آتا ہے، عورتوں میں تو بڑا مشہور ہے نا کہ ان کو کہیں آپ ساتھ لے جائیں، تو وہ تو آئی لو دیٹ۔ میں اپنی مسز کے ساتھ جب بھی جاتا ہوں مجھے پرابلم نہیں ہوتی، میں کہتا ہوتا ہوں جی جائیں، جو آپ نے کرنا ہے کریں، میں ادھر ہی ہوں، اور میں ساتھ ساتھ رہتا ہوں۔ میری بہت ساری چیزیں ان کے اوڑھنے پہننے والی ہیں جو کہ میری مرضی سے ہوتی ہیں، لیکن کہنا یہ چاہ رہا ہوں کہ مجھے پرابلم نہیں ہوتی۔ لیکن اچھا اس وقت لگتا ہے جب کسی چیز میں ڈسکاؤنٹ ہوئی ہوتی ہے، پرائز اوپر کی ہے اور آپ کو نیچے میں مل جائے، اور وہ بڑا، شی از ویری شارپ، وہ بڑا ان چیزوں پہ غور کرے گی کہ مہنگی اور سستی یہ کتنے کی تھی، اب کتنے کی ہوگی۔ کئی دفعہ میں کہتا ہوں یار اس کی ضرورت نہیں ہے، اگر یہ اب 150 کی تھی اب 50 کی لگی ہوئی ہے تو اس کی ضرورت نہیں ہے۔ اب کہنا یہ چاہ رہا ہوں کہ جہاں سیل ہوتی ہے نا وہاں پر مزہ آ جاتا ہے چیزوں کا۔ یہاں پر آپ دیکھ سکتے ہیں بھائیوں نے سیل کیا لگا دی ہے، بھائی بیچ کیا رہے ہیں اور خریدنے والے کیا کرنا چاہ رہے ہیں۔ اور بات ہو رہی ہے اسماعیلیوں کی۔ اسماعیلی کون تھے؟ وہ ابراہیم کا پلوٹا، اس کی نسل میں سے اپنے کزنوں کے آگے اپنے بھائی کو بیچ رہے ہیں۔ خریدنے والے کون ہیں اور بیچنے والے کون ہیں؟ ذرا غور کیجئے گا اپنی اور میری زندگی پر، کہ ہم اپنی زندگی میں تو کچھ بیچ نہیں رہے، ہم کچھ خرید تو نہیں رہے، کچھ ایسا جس پر ہمارا حق نہیں ہے۔ اب انسان کو غلام بنانا یا اس کو غلامی میں کہیں ڈال دینا، یہ خدا کی لسٹ میں نہیں تھا۔ یہ خدا نے جو میرے اور آپ کے لیے زندگی تیار کی تھی، یہ اس کا حصہ نہیں تھا کہ ہم لوگوں کو بیچیں گے، ہم لوگوں کو خریدیں گے۔ اب یہ دونوں اسماعیلی اور ادھر سے یہ والے گروپ جو کہ یوسف کے بھائی ہیں، یہ دونوں ہی خدا سے واقف ہے، خدا سے واقف ہے۔ ایک بیچ رہا اور دوسرا خرید رہا ہے۔ اب بہت دفعہ آپ دیکھتے ہوں گے گھر بک رہے ہوتے ہیں نا جب یہ یورپ میں، تو لکھا ہوتا ہے سیل، اور اگر وہ بک جاتا ہے نا تو اس کو کہتے ہیں سولڈ آؤٹ۔ بک گیا بھائی جی، بک گیا، ختم ہو گیا، اب نہیں ہے یہ ہمارے پاس، اب اس پر ہمارا اختیار نہیں ہے، اب کچھ بھی نہیں ہو سکتا۔ میں پچھلے دنوں میں، ہم بائی ٹرین نکلے تھے اور میرے پاس ایک پاس تھا جو ٹرین کا، تو ایک خاص ٹرین میں ایوننگ والی جو تھی اس میں بیٹھنا تھا، تو انہوں نے کہا جی یہ پاس کے ساتھ جو ریزرویشن ہے وہ تو فرسٹ کلاس سیکنڈ کلاس میں تو ہمارے پاس سیٹ ہی نہیں ہے۔ تو انہوں نے کہا یہ دیکھے کمپیوٹر پہ لکھا ہوا ہے سولڈ آؤٹ۔ تو لیکن وہ جو ٹرین کی بوگیاں تھی نا، وہ جو اس کے ٹرین کے حصے ہوتے ہیں، ان میں سے بیٹھنے والی فرسٹ سیکنڈ کلاس میں لکھا ہوا تھا سولڈ آؤٹ، سولڈ آؤٹ، اور جہاں پر سلیپر تھے نا، جہاں آپ سو سکتے ہیں، وہاں کہتا کہ وہاں کچھ اوپننگ ہے، اگر آپ ایکسٹرا پے کر دو تو آپ سفر کر سکتے ہو اور سوئے ہوئے جا سکتے ہو۔ میں نے کہا جی دے دیجئے، کیونکہ آج سیٹرڈے نائٹ ہے اور سنڈے کو مجھے چرچ میں پہنچنا ہے۔ اب پھر آپ سوچتے نہیں ہیں کہ آپ کے پیسے زیادہ لگ رہے ہیں کم لگ رہے ہیں، چیزیں اس زندگی کے اندر سولڈ آؤٹ ہو چکی ہیں۔ آپ کی زندگی جو ہے نا، وہ بھی آپ کے اختیار میں نہیں ہے، اگر آپ پاکرو کے اختیار میں نہیں ہے۔ اگر آپ پاکرو کے اختیار میں ہیں تو اس کا مطلب ہے کہ آپ کو ابلیس نے نہیں خرید لیا ہوا۔ ابلیس جو ہمیں خریدنا چاہتا ہے یا انسان کو وہ اپنا بنانے کے لیے وہ جو پے کرتا ہے نا، وہ گناہ کو پے کرتا ہے، وہ گناہ کو پے کرتا ہے۔ اور وہ کیسے کرتا ہے؟ اس کی ایک مثال ہے میرے پاس، کہ خدا کے پاس شیطان چلا گیا اور جا کے کہتا ہے
खुदा आगे से कहता है कि मेरे बंदा को देखा अय्यूब को? वो कहता है, लो मैंने देखा। हाँ, ठीक है, वो रास्तबाज़ है, सब कुछ ठीक है। फिर वो उसके मुँह से गुनाह निकलवाना चाहता है, इब्लीस, ताकि ये शख्स मेरा हो जाए। एक और जगह पर खुदावंद यीशु मसीह हैकल की तरफ जाना है उन्होंने, और उनको सलीब दिया जाएगा, और यीशु मसीह ये सारी बातें अपने शागिर्दों के साथ करते हैं। तो एक शागिर्द पता है क्या कहता है? उसके मुँह से अल्फाज़, मैं ये ऐसा नहीं होने दूँगा, तू नहीं जाएगा। और यीशु मसीह ने पता क्या कहा था? ऐ शैतान मेरे सामने से हट जा। इसका मतलब है कि हमारी गुफ्तगू, हमारा सुनना, उठना, बैठना, अगर ये खुदा के कलाम से नहीं है, तो हम इब्लीस के इख्तियार में हैं। अब अगर मैं आपसे पूछूं कि आपने जिंदगी में जब जब कोई चीज खरीदी है, आपने पैसे जब उसके दे दिए हैं, तो वो मलकियत किसकी हो गई? दुकानदार की कि आपकी? तो मेरी मालकियत है। मैंने उसके पैसे पे किए हैं। मैंने उसको, उसका जो बनता है, उसका प्रॉफिट है या नहीं है, या कम प्रॉफिट पे है या सेल पे है, या शायद उसने मेरे से मुझे डिस्काउंट 10% किया या 90% किया, लेकिन वो चीज अब मेरी होगी है, क्योंकि ये उसने उसके ऊपर एक कॉन्ट्रैक्ट बनाया हुआ था, एक स्टिकर लगाया था कि इसकी ये प्राइस है, ये कीमत है, ये अदा कर दो तो ये आपकी है। अब इब्लीस को किसी शख्स को लेने के लिए उसके मुंह से, उसके जिस्म से, उसके उठने बैठने से वो गुनाह करवाता है, ताकि वो शख्स उसका हो जाए। बहुत दफा मसीही अपने मुंह से ये कहते हैं, माजरत के साथ, वो ये कहते हैं कि छोटी मोटी तो यस की जगह नो हो सकता है ना, छोटी मोटी तो थोड़ी सी बात ऊपर नीचे हो सकती है ना। खुदा का कलाम ये नहीं कहता। वहां पर लिखा है हाँ की जगह हाँ और ना की जगह ना, और हमारे पास कोई ऑप्शन नहीं है। आज बथेरे मसीही ऐसे हैं जिन्होंने अपने आप को बेच दिया, अपनी आंखों के वसीला से, अपनी जुबान के वसीला से, अपने कानों के वसीला से, हाथों पैरों जिस्म के किसी भी हिस्सा की वजह से उन्होंने अपने आप को इब्लीस के सामने बेच दिया। और वो बेच देते हैं अपने आप को, वहां से वापस लेना पड़ेगा। एक शख्स जब कोई चीज बेचता है ना, आप किसी स्टोर में चले जाएं, अगर वो वहां पर कोई ब्रेड बेच रहे हैं ना, तो उन्होंने एक थर्ड पार्टी से ली होती है कि जी आप ये ब्रेड हमें 1 रुपए की दे दे, हमने इसको 1.5 रुपए की बेचना है। ऐसा ही होता है ना। तो इसका मतलब है कि इब्लीस हमें खरीदने के चक्कर में रहता है, अपना बनाने के चक्कर में रहता है। और यहां पर भी क्या हुआ कि भाइयों ने क्या किया? भाई को बेच दिया। कहते हैं यार, पता क्या करो, इसको ना मारे, हम मार नहीं सकते। बड़ा तरस आ रहा है। रोबन को तरस आया, उसने कहा यार इसको कत्ल ना करो, इसको कुएं में फेंक दो। और उसके पीछे उसकी सोच पता क्या थी? ये मुझे लगता है उसकी सोच ये थी कि कल को कुएं में से निकल आया ना, तो ये बाप को बताएगा कि रूबन ने बचा लिया मुझे, बड़े भाई ने बचा लिया, कि मैं ये मुझे कत्ल ना करें। यानी बाप से वो कहीं ना कहीं कुछ परसेंट उसकी ना तरफदारी चाहता था। वो शायद माल चाहता था कि उसको कुछ थोड़ा बहुत बाद में मिल जाए, क्योंकि जो यूसुफ है उसकी तरफ तो बाप का पूरा पूरा ध्यान ही बाप का उसकी तरफ है। आज बहुत दफा हम चर्चिज में इसलिए जाते हैं, चल खैर है मेरे भैन भरा ते नजर आ जाएगा कि मैं उत्थे ही हाँ, और मेरे पादरी को तो पता चल जाएगा कि मैं कितना अच्छा हूं, वो मेरी बीवी को, मेरे हस्बैंड को, मेरे बच्चों को, मेरे माँ बाप को, किसी किसी को तो पता चल जाएगा, देखो मैं चर्च में जाता हूँ और मैं ठीक हूँ। वो रोबन वाला हाल हमारा नहीं होना चाहिए। रोबन अगर चाहता तो ये एडवाइस देता, ना इसको मारेंगे और ना इसको कुएं में फेंकेंगे। अब ऐसा आइडिया आपके दिमाग में तो नहीं है। अगर आपके दिमाग में है तो रूबन अगर उसको मरने देता तो फिर भी गुनहगार था, और उसका मरने से बचाकर कुएं में फेंकवा दिया, इसमें भी गुनहगार है। और कुएं में से निकाल कर उन्होंने उसको बेच दिया, इसमें भी वो उतना ही शामिल है। और जब यहूदा की बात आती है तो वो लगता है कि ओहो हो, इसने बड़ा रहम किया है जी, कि यार ना मारो, भरा तो साडा ही है भाई, ये कौन सा भाई है जिसको मारना नहीं है, बेच देना है। और बेच इसलिए देना है, और फिर बेचने के बाद बहाने भी बड़े मजे के आते हैं। आपकी जिंदगी में तो नहीं होंगे, मुझे पता है, आप बड़े खुदावंद के करीब हैं और खुदावंद के कलाम से वाकिफ भी हैं। और इनका देखें, ये तो शायद कुछ बेईमानी इनकी मैं एक आपको बताऊं। कहते हैं कि ऐसा करेंगे कि एक बछड़ा लेंगे, उन्हें ज़बह करांगे, खा पी लेंगे, लेकिन उसका खून इसके कपड़ों पर लगाकर ना
तो बाप को दे देंगे कि उसको तो किसी जानवर ने खा लिया। इरादे बड़े ठीक-ठाक होते हैं हमारे। अपने इरादों से हमें बाहर निकलना पड़ेगा। हमें सोचना पड़ेगा कि क्या करना है। इस ज़िंदगी के अंदर हमें इन बातों पर गौर करना पड़ेगा कि मैं कहाँ पर हूँ? मैं कर क्या रहा हूँ? मैं अपनी ज़िंदगी में करना क्या चाहता हूँ? यूसुफ ने जो किया वो उसके लिए इंतहाई आजिज़ी थी कि वो खामोश रहा। उसको कहते हैं ये वो ही है जो ख्वाब देखता है। हाँ? ख्वाब देखने वाला उसका उसका जुर्म ही ये था कि जो वो देखता है वो बता देता है। और जो वो देखता है बता देता है उसके लिए उसके भाई जो है ना वो गज़बनाक हुए हैं उसके ऊपर। कि यार ये तो जब ख्वाब बताता है तो ये अपने आप को बड़ा बताता है, अपने आप को हमसे कहीं ऊपर बताता है। उसकी गुफ्तगू जो वो देखता था, जो वो बताता था, उसको उन्होंने लेकर तो अपने भाई को अपने से दूर कर दिया। खुदा के कलाम में ना यीशु मसीह एक शख्स के पास आते हैं जिसकी बीमारी में है, अंधा है, मुश्किल में है और शागिर्द आके कहते हैं कि ये क्यों हुआ? क्या इसने गुनाह किया या इसके माँ-बाप ने किया? यीशु मसीह ने इसलिए नहीं हुआ। ना इसके माँ-बाप ने किया, ना इसने किया। ये इसलिए हुआ कि खुदावंद जो है ना खुदा वो जलाल पाए। खुदा का बेटा यीशु जलाल पाए और जो चीज़ें आपकी लाइफ़ में बुरी होती हैं, मत तवज्जो दिया कीजिए उसके ऊपर। अगर उसका सूरज ये समझने की बात है, अगर उसका सूरज नेक व बद दोनों के ऊपर चमकता है, तो इब्लीस का ये एक काम है कि अपनी बुराई को वो अच्छों के सामने भी रखता है और बुरों के सामने भी। और खुदा जो है ना वो अपनी अच्छाई को बुरों के सामने भी रखता है और अच्छों के सामने भी। आप मत सोचा कीजिए कि मेरे साथ बुरा क्यों होता है। इस दुनिया में है तो ये बुरा होगा, लेकिन उस बुरे में से निकलना होता है हमें। हमें ये ना हो कि मैं उस बुरे में अपने आप को कहीं बेच दूं। बहुत दफा इंसान अपनी कोताहियों की वजह से, कलाम की नॉलेज के लीकेज की वजह से, कलाम को ना सीखने की वजह से, कलाम की बातों पर ना तवज्जो देने की वजह से वो अपने आप को कई दफा बेच देता है। हमें अपने आप को बेचना नहीं है। यहां पर हुआ क्या कि यूसुफ को बेच दिया गया। आगे की कहानी अगर चल पड़े तो हम बड़ी दूर तक चले जाएंगे। यूसुफ को बेच दिया गया, उसको बेचा गया। और यीशु मसीह के साथ क्या हुआ था? वहां पर एक शागिर्द आता है, वो आकर ना तो इंफॉर्मेशन बेचता है। वो इंफॉर्मेशन बेचता है। आज भी बहुत सारे लोग इंफॉर्मेशन बेच देते हैं। वो अपने दिल की बातें जो है ना, जो बुरे गंदे ख्यालात हैं, वो इब्लीस के सामने रख के तो कहते हैं जी अब रास्ता भी दिखा कि मुझे कैसे ये काम करना है। चाहे वो बेईमानी है, चाहे वो चोरी है, चाहे वो डाका मारना है, चाहे वो कोई भी गुनाह है जो उसकी जिंदगी में है, वो बड़ी आसानी से उसको अपनाने के लिए बीच में से ही कोई ना कोई आयतें निकाल लेते हैं कि जी मुझे ये करना है। अब यीशु मसीह को पकड़वाने के लिए एक छोटी-सी इन्फॉर्मेशन थी जो उस शख्स ने बेची और बड़ा माहिर था वो इस इन्फॉर्मेशन को बेचने के लिए। उसने किया क्या? कहता जी वो आ जाओ बस पहाड़ के ऊपर, गतसमनी के पहाड़ पे आ जाना तो पकड़ लेना उसको। उन्होंने कहा भाई उधर तो सारे ही दाढ़ियों वाले होंगे, उधर तो सबके लंबे-लंबे बाल हैं, सबने ही वो चोगे पहने होंगे। ओ हमें क्या पता चलेगा किसको पकड़ना है, किसके पैसे तूने लिए? और फिर वो कहता है मैं बताता हूँ। मैं एक आसान तरीका बताता हूँ। मैं जाके ना तो उसके गले मिलूँगा। मैं उसको ना बुसा दूँगा, मैं उसको चूमूँगा और जब मैं उसको चूमूँगा ना तो समझ जाना कि वही है। तरीकाकार कैसा है? अज़ीज़ों, हम एक-दूसरे को बेवकूफ़ बना सकते हैं, लेकिन अगर हमने अपने रूह को बेच दिया हुआ है, तो हम उसको अपनी ताकत और कुव्वत के साथ और अपने कामों के साथ और अपनी अच्छाइयों के साथ हम उसको वापस खरीद नहीं सकते। ये नहीं हो सकता। क्योंकि हम इस लायक ही नहीं है कि हम अपने गुनाहों से बाहर निकल सकें। हमें अगर अपनी रूह को जीतना है, हमें उस गुनाहों से बाहर निकलना है, तो हमें फिदिया पे करना पड़ेगा और वो मेरे और आपके यीशु मसीह ने किया था। उसने क्या किया? उसने कहा कि मैं अपनी जान इसलिए देता हूँ, ताकि तुम ज़िंदगी पाओ, तुम हमेशा की ज़िंदगी पाओ। आज मैं और आप जो हमेशा की ज़िंदगी में आ जाते हैं, हम उस वक़्त आते हैं कि जैसे इब्लीस हमें गुनाह करा के खरीद लेता है और अपना बना लेता है, इसी तरह हम तौबा करके यीशु मसीह पर ईमान लाकर और बपतिस्मा ले लें तो बहुत अच्छी बात है। और अगर हम खुदा के कलाम को हमेशा अपनी ज़िंदगी में पहला दर्जा देते चले जाएँ, तो खुदावंद
نے ہمیں اپنے کلام اور اپنے بیٹے یسوع کے وسیلہ سے اپنا بنا لیا، اور جب ہم اس کے بن جاتے ہیں نا تو پھر ہماری زندگی میں گناہ نہیں رہتا، پھر ہم اس کے ہو جاتے ہیں، پھر ہم اس کے کہلائے جاتے ہیں۔ انہوں نے اپنے بھائی کو آگے کہاں پر بیچ دیا؟ کس کے سامنے بیچ دیا؟ اور وہ جو خریدنے آئے وہ اس کے اپنے تھے۔ آج آپ کی زندگی میں بھی بہت دفعہ لوگ آپ کو ابلیس کے ہاتھوں میں ڈالنے کے لیے آپ کو آزمائش میں ڈال دیتے ہیں، آپ کے اوپر آپ کے بارے میں بڑا کچھ غلط ملط بولنے کی کوشش کریں گے، آپ کو بےعزت کرنے کی کوشش کریں گے، آپ کے ساتھ لڑنے کی کوشش کریں گے کہ آپ کے منہ سے بھی ایسی باتیں نکلے جس سے یہ ثابت ہو جائے کہ آپ یسوع کے لہو میں دھلے ہوئے نہیں ہیں۔ لیکن اس کے کلام میں لکھا ہوا ہے کہ جان دینے تک وفادار رہ، تو میں تجھے زندگی کا تاج دوں گا۔ وہ زندگی کا تاج جو ہے نا، جب ہم اس کے ہو جاتے ہیں تو آٹومیٹکلی وہ تاج ہمیں مل جاتا ہے، وہ تاج میرا اور آپ کا ہو جاتا ہے۔ آج یسوع مسیح کو 30 سکوں میں بیچ دیا گیا، اس کی انفارمیشن تھی نا جو انہوں نے بیچ دی، اور آج یسوع مسیح میرے اور آپ کے لیے جی اٹھا۔ جانتے ہیں کیوں؟ تاکہ میں اور آپ ہم ہمارے اوپر ایک سٹیکر لگ جائے، سٹیکر لگ جائے، لگا ہوتا ہے نا، ایک سٹیکر لگا ہوتا ہے، سولڈ آؤٹ، بک چکا ہے، سلیب پر وہ بک گیا تھا، آج میں بھی اس کے بک جانے سے میں اس کا ہو چکا ہوں، اور میں اب کسی شو روم میں نہیں ہوں کہ مجھے جو مرضی خرید سکے۔ آئیے جان دینے تک اپنے آپ کو وفاداری کے ساتھ اس کے کلام کے ساتھ جوڑے رکھیں، اور جب جڑے رہیں گے تو پھر کوئی ہمیں خرید نہیں سکتا، کیونکہ ہمارے اوپر ایک مور لگ جاتی ہے اس کے لہو کی کہ یہ میرا ہے۔ اور خداوند یسوع مسیح نے کیا کہا تھا؟ میری بیڑے میری آواز سنتی ہیں اور میرے پیچھے پیچھے چلتی ہیں، اور کوئی ان کو میرے ہاتھ سے چھین نہیں سکتا۔ وہاں پر لینے کی بات نہیں ہے، وہاں پر چھیننے کی بات ہے کہ یسوع مسیح کے ہاتھ سے کوئی ہم کو چھین نہیں سکتا۔ لیکن بات ادھر ہی آتی ہے، میری بیڑے میری آواز سنتی ہے۔ بیڑوں کے اندر بڑی خوبی ہوتی ہے، یہی کرنا ہے ٹگی جی ہے وینو کی سمجھ لگنی ہے، چاہے وہ جدھر کو اس کو چاہو اس کو لے جاؤ، نہ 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 نہ۔ ابھی تو یہ تجربے میں باتیں آ گئی ہیں کہ جب وہ کئی گھاس گھوس کھا رہی ہوں اور چر رہی ہوں ادھر ادھر ہو نا، تو بتھیرے لوگ آواز دیتے ہیں کہ آجا آجا یہ کر وہ کر، لیکن جب مالک آواز دیتا ہے نا تو وہ ایک دم ان کی نا سر ایسے گھاس سے اٹھ جاتے ہیں، اور وہ اپنے مالک کو دیکھتی ہیں کہ کدھر ہے، کہاں سے آواز آئی، اور پھر وہ اس کی طرف چلتی ہیں۔ آج میری اور آپ کے کانوں میں اس کے کلام کی آواز پڑتی رہے، اور ابلیس واقف ہو جائے اس بات سے کہ یہ اس کے لہو سے خرید لیا گیا ہے، اور میں اپنی قوت سے نہیں۔ کہتے ہیں بلائے ہوئے تو بتھیرے ہیں، لیکن وہ وہ بات ہی کچھ اور ہو جاتی ہے۔ اگلی جو بات ہے وہ اس کے لیے مجھے اور آپ کو تیاری کرنی ہے، اس کے لیے مجھے آپ کو دیکھنا ہے، آپ نے مجھے دیکھنا ہے، مجھے آپ کو تیار کرنا ہے، آپ نے مجھے تیار کرنا ہے، تاکہ ہم اس کے گھرانے کے لوگ بن جائیں۔ اور جب یسوع مسیح نے اپنے خون سے ہمیں خریدا تو پھر وہ ہمارا مالک ہے۔ یہ کلام ہمارے اوپر اس کا پاک روح جب ہمارے اوپر رہتا ہے اور کام کرتا ہے نا، تو پھر زندگی بڑی مختلف ہوتی ہے، دوسروں سے ہٹ کے ہوتی ہے۔ پھر لوگ پہچان جاتے ہیں کہ یہ مسیحی ہے، اس کے اندر خدا کا روح بسا ہوا ہے۔ آج میری یہ دعا ہے کہ آپ جو اس کے لہو سے خریدے گئے ہیں، آپ پر کسی کا اختیار نہیں، کسی بھائی بہن کا نہیں کہ وہ آپ کو بیچ سکے، کیونکہ ہم اس کے لہو سے خریدے گئے ہیں۔ اور اس نے خوبصورت کہا کہ ان کو باپ نے میرے ہاتھ میں کیا اور کوئی ان کو چھین نہیں سکتا۔ آئیے اس بات کے لیے دعا کریں کہ خداوند ہم جو آپ کے لہو سے خریدے گئے ہیں، خداوند ہم محفوظ رہیں اور آپ کی پناہ میں رہیں۔ آئیے ہم دعا کریں گے۔ خداوند آسمانی باپ، آپ کا شکر کرتے ہیں، آج کے کلام کی باتیں خداوند ہماری زندگیوں میں گھر کر جائے، اور خداوند ہم آپ کا شکر کرتے ہیں کہ خداوند آپ کے آسمانی باپ بیٹے یسوع کے لہو سے آپ نے ہمیں خرید لیا۔ ہم اس کے لیے آپ کا شکر کرتے، اور ایک ایک کے لیے، ایک ایک شخص کے لیے جو اس وقت لائف اس کلام کو سن رہا ہے یا بعد میں ریکارڈنگ کو سنتا ہے، ان سب کے لیے برکت چاہتے ہیں۔ ہم یسوع کے نام سے مانگتے اور پا لیتے ہیں، آمین۔